पाण मौजूद आहियूं चक परेड क्लब ते जिते शहरी एक्शन कमेटी जा दोस्त मौजूद आहिनि उन्हनि सां ॻाल्हायूं था त उन्हनि जो छा चवणु आहे। चेयरमैन खे असां दरख़्वास्त ॾिनी आहे त असांजो जर जो पाणी ख़राब थिए थो। उन जो सबबु इहो आहे त शहर जे ॿाहिरां हिकिड़ी पब्लिक हेल्थ जो पाणी जेको गंदो शहर जो पाणी आहे उन ज़रई ज़मीन में पवे थो। जेकी 100 एकड़ ज़मीन आहे उहा उते पाणी बीठो आहे। भरिसां पीर फाज़िल छा आहे उन में गंदो पाणी बीठो आहे। असां चेयरमैन साहब खे बार बार दरख़्वास्त ॾिनीसीं, उन सां टाउन कमेटी मुलाक़ातूं कयूंसीं, पर चेयरमैन साहब असां सां वादे वफ़ाई न कयूं। पहिरियों दफ़ो खे असांखे सुठी मोट आहिनि, असांखे हा बि कई त मां ट्रैक्टर बि ॿिहारियां थो ऐं वाक़ई जाइज़ मसइलो आहे, मां ज़मीन में कयो। उन खां बाद में कल्ह असांखे तमामु हिकिड़ो ख़तरनाक जवाबु ॾिनो अथई जेको असांखे ॾुखाए थो आहे त बाबा हिते माण्हुनि जो मछी फार्म आहिनि, माण्हुनि जो ॿियो मसइला आहिनि जेकॾहिं सुभाणे कंहिंखे नुक़सानु थिए। बाबा मछी फार्म शहर में पंहिंजे फार्म पंहिंजो बंदि उहो मज़बूत कराए। शहर जो गंदे पाणी में जेकॾहिं मछी फार्म आहे कंहिंखे नुक़सानु थिए थो त उन सां असांजो कहिड़ो वास्तो। असां इहा बि शइ ॿुधाइण था चाहियूं त महिरबानी करे गंदो शहर जो पाणी कढाए ऐं उन खां बाद में जेको आहे त न त असांखे एहतिजाज ते मजबूर न कर, असांखे कोर्टनि में वञण जो मजबूर न कर। 78 लख रुपयो तव्हांजी बजट आहे, 8 लख रुपया बि ख़र्चो न आहे, 6 लख रुपया बि ख़र्चो न आहे पाणी कढाइण में। जॾहिं पब्लिक हेल्थ तव्हांखे पंहिंजे सफ़ाई जा पंहिंजे गंद कढण जा पैसा ॾे तव्हां उहे इस्तेमालु कयो, उहे बि इस्तेमालु नथा थियनि। शहरी कमेटी जुड़ियल आहे, उन शहरी कमेटी जा 20 रुकनी मेंबरनि 3 भेरा चेयरमैन साहब डॉक्टर नवीद अहमद उमर साहब सां मुलाक़ात कई आहे। पाणी कढायो त जीअं शहर जो जर जो मिठो पाणी बची वञे ऐं जेके ॿियूं बीमारियूं पैदा थियनि थियूं, मच्छर पलिजे थो ऐं कब्रिस्तान पीर फाज़िल शाह मुतासिर थिए थो या उतां जी आबादी आहे हारूनाबाद मियां वारे उहे मुतासिर थियनि थी पियूं, त जीअं उहे उतां जा सभु मसइला ड्रेनेज जे हल जे करे सभु मसइला हल थी वेंदा। इन जो बि इहो ई मुतालबो हुयो त चक शहरी कमेटीअ जा मुतालबा मञियो ऐं शहर खे जेको आहे सो मसइलनि खां आजो कयो। कुझु ॾींहं पहिरियां जेको आहे डिस्पोज़ल जेको आहे पब्लिक हेल्थ जो SDO चक में आयो, उन्हनि ॾिठो त खूह जेको आहे सो जेको फाल थियल आहे खूह नाके नंबर 1 ते, उन खूह जो जेको आहे सील न आहे थियल। सील न थियण जे करे खूह जो पाणी जर सां मिली वियो आहे ऐं जर जो पाणी ऐं खूह जो पाणी नकासे जो पाणी गॾिजी विया आहिनि ऐं इहो ई सबबु आहे त जर जो पाणी ख़राब थिए पियो। मेन इशू आहे जेको पाणी में खॾ में बीठो आहे पीर फाज़िल शाह खां ओरियां तक़रीबन लॻभॻि 100 एकड़ ज़मीन ते उहो पाणी बीठो आहे। उन पाणी बीहण जे सबबु असांजो जर जो पाणी 8 TDS ताईं पहुतो आहे जेको बिल्कुलु ख़राब थी चुको आहे। चेयरमैन साहब बिल्कुलु असांखे मतिलबु नाउमीद करे छॾियो आहे, न ॾेखारी आहे त मां तव्हांखे कमु कराए ॾींदुसि। उन जो बुंड आहे, हिकु ॻाल्हि में ॿी ॻाल्हि थो करे का बि असांखे रिस्पॉन्स न ॾिनो अथई। गैर बिल्कुलु असां सम्झूं था पंहिंजी कुर्सीअ ते गैर ज़िमेदारीअ जो इज़हार करे रहिया। इन हवाले सां दरख़्वास्त बि हुननि जमा करायूं आहिनि। मां हिकिड़ी पर्सनल दरख़्वास्त बि माना हुननि खे ॾिनी आहे, डिप्टी कमिश्नर खे बि ॾिनी आहे त बाबा इहे खॾ फिल फॉर ख़ाली कई वञे। शहर जे मुफ़ाद जो कमु आहे, शहर जी बुनियाद जो कमु आहे, शहर जी भलाई जो कमु आहे। बजट हूंदे सूंदे बि मिसाल इहे शयूं न थियनि त इन खां पोइ त असांजो कुझु छा बाक़ी थींदो। चवण जो मक़सदु इहो आहे त फिल फॉर इन ते माना एक्शन करे माना कमु कयो वञे न। कुझु कम हूंदा आहिनि त बुनियादी माना मसइलनि खे बजट हूंदे बि कमु न थियनि, इन में घणा सवालिया निशान निकिरनि था। असां आला अफ़सरनि खे बि इन्हनि शयुनि ते नोटिस वठण जो माना घुर था कयूं त बाबा हे बुनियादी मसइला आहिनि, अवाम जी माण्हुनि जी सिहत जो मसइलो आहे। असांजो अमल इहो थींदो आख़िर में ज़ाहिर असां पोइ अॻिते तक जे MP आहे MNE आहे, असां वॾी दरख़्वास्त खणी वेंदासीं। उन खां पोइ त कोर्ट त असां वटि आहे ई आहे ऑप्शन, लास्ट ऑप्शन असां हुनखे अप्लाई कंदासीं। असां एतिराज जो दायरो इख्तियार वधाईंदासीं, एतिराज कंदासीं, असां जेको थी सघियो असां वञी सघूं था।